भाभी, भाभी, हेलो। अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? के टाइम हो रहा है? अभी तो 2:30 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 4 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर तेरी स्कूल की छुट्टी जल्दी हो गई है तो मेरे साथ अंदर महल में चल। अंदर महल में? जी। क्यों? आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? के कर रही हूँ मैं? और मन्नै न्यू बता, अक आज तेरी गैल महल में कौन था? देवर। हाँ। मेरी गैल कोई भी नहीं था। याद कर ले। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। देवर। हाँ। मुझे तो आज तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? हाँ। क्यों? आज तेरे लत्ते, ओहो, तेरी आंखें भी लाल लाल हो रही है, तेरे लत्ते भी गंदे हो रहे हैं। लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। अच्छा। या तो उस शख्स का नाम बता दे, नहीं तो? जो आज महल में था, नहीं मैं आप पता कर लूंगा। अच्छा, के पता करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस तै तू बतलावै सै? ओए होए। भाभी ना शर्मावै सै। अच्छा। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावै सै? किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। भाई आगे, मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे त्योर लखावै सै? किस तै? किस तै? किस तै? हाँ। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। ओ देवर। हेलो, हेलो, ये जो हमारी माताएं बहनें खड़ी हो रही हैं, इनसे अनुरोध करूंगा मैं, कित जा रही हो तुम? जागरण में आने का मतलब होता है कि आरती करवा कर फिर जाना। अगर 4 बजे तै पहले आप चले गए तो आपका पाप चढ़ेगा बहुत बड़ा। आगे बालाजी महाराज, अगर बालाजी महाराज को गुस्सा करके आपको जाना है तो जा सकते हो, नहीं तो बालाजी महाराज के जागरण में आने का मतलब ये है आरती करवा के प्रसाद लेकर जब जाओ, नहीं तो पाप चढ़ेगा आपका। जितनी खड़ी हो सारी आड़ै के आड़ै बैठ जाओ तो फायदा है, नहीं तो बालाजी महाराज आप आपका भला करेगा, अपना आप देखेगा। आइए, कैसे? देवर। हाँ। आपको शायद पता नहीं कि आप क्या कह रहे हो। क्या कह रहा हूँ? अपनी भाभी के ऊपर इतना गंदा इल्जाम लगा रहे हो। गंदा इल्जाम नहीं भाभी, हकीकत है यो। अच्छा। हाँ। हकीकत है। हाँ। ऐसा आपने क्या देख लिया? मैंने सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया? हाँ। देख देवर, अगर तूने सब कुछ देख ही लिया है, तो इस बात को यहीं दबा दे। क्यों? क्यों? क्योंकि मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। अच्छा। तेरा मेरा किसने बांटा? है ना? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। पर तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख, उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। बस तू मेरी बात मान जा पागल, मौज कर दूंगी तेरी भी मौज। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाव, इतरावे ना मानूं तेरी दाव। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लखावे से? किसते? किसते? किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। देख देवर, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। और भाभी एक माँ के समान होती है, माँ के समान होती है। हाँ। मैं कह रही हूँ पागल, मम्मी जी कह के बोल और इज्जत से बोल और इस बात को यहीं खत्म कर दे। भाभी, तने अपनी माँ समझा करता मैं, के कहे मम्मी जी के? मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी है तू? बिल्कुल। फिर कितने पापा जी बनाओगी? ओए! देवर, होश में आ जा, होश में। इस बात को यहीं दबा दे, खत्म कर दे, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि मैं तेरा क्या हाल कर दूंगी। भाभी, मन्ने हाल की चिंता नहीं है, मन्ने चिंता यो है मेरे घर का होगा के, तने इतना गंदा कर्म, मुझे सोच के भी डर लगता है। अच्छा, सोच के डर लगता है? हृदय घबरा उठता है मेरा। अच्छा। हाँ। हार्ट अटैक आ जाएगा तुझे तो। बिल्कुल। अच्छा। हाँ। मैं न्यू कह रही, फालतू की बकवास मत ना करे। देख, मैं तुझे प्यार से समझा रही हूँ पागल, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, फायदे में। मान जा मेरी बात। बात नहीं मानूं बिल्कुल भी तेरी बात। अपने भाई भरतरी के आगे भरे दरबार में जाके बताऊंगा, उस टाइम जाके बताऊंगा जिस टाइम मंत्री, पूरी प्रजा खचाखच भरी हो। अच्छा, मानेगा नहीं? मानूंगा नहीं। कह दे अपनी बात तो मेरी सुन ले। सुन। गधे गऊ का मिला दिया तने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं।